मध्योद्भवे भुवैलावृतनाम्नि वर्षे गौरीप्रधान वनिता जनमात्रभाजे शर्वेण मन्द्रनुदिभिः समुपास्यमानं सङ्कर्षणात्मकम् अधीश्वर संश्रये त्वां। भद्राश्वनामक इलावृत पूर्ववर्षे भद्रश्रवोभिऋषिभिः परिणूयमानं कल्पान्धगूढनिगमोद्धरणप्रवीणं ध्यायामि देव हयशेषतनुं भवन्तं। ध्यायामि दक्षिणगते हरिवर्षवर्षे प्रह्लादमुख्यपुरुषैः परिसेव्यमानम् उत्तुङ्गशान्तधवलाकृतिमेघशुद्धज्ञानप्रदं नरहरिं भगवन् भवन्तं। वर्षे प्रतीचि ललितात्मनि केतुमाले लीलाविशेषललितस्मितशोभनाङ्गं लक्ष्म्या प्रजापतिसुतैश्च निषेव्यमानं तस्या प्रियाय धृतकामतनुं भजे त्वां। रम्येऽप्युदीचि खलु रम्यकनाम्नि वर्षे तद्वर्षणादम् अनुवर्य सपर्यमानं भक्तैकवत्सलममत्सरहृत्सुबान्धं मत्स्याकृतिं भुवननाथ भजे भवन्तं। वर्षं हिरण्मयसमाह्वयमौत्तरागम् आसीनमद्रिदिति कर्मटकामडाङ्गं संसेवते पितृगणप्रवरोर्यमायं तं त्वां भजामि भगवन् परचिन्मयात्मन्। किं चोत्तरेषु कुरुषु प्रियया धरण्या संसेवितो महितमन्द्रनुदिप्रभेदैः दंशाग्रगृष्टगणपृष्ठगरिष्ठवर्ष्मा त्वं पाहि विघ्नयुत यज्ञवराहमूर्ते। यां यां दिशं भजति किं पुरुषाख्यवर्षे संसेवितो हनुमता दृढभक्तिभाजा सीताभिराम परमाद्भुतरूपशाली रामात्मकः परिलसन् परिपाहि विष्णो। श्रीनारदेन सह भारतखण्डमुख्यैः त्वं साङ्ख्ययोगनिधिभिः समुपास्यमानः आकल्पकालमिह साधुजनाभिरक्षी नारायणो नरसकः परिपाहि भूमन्। प्लाक्षेकरूपमयि शाल्मल इन्दुरूपं द्वीपे भजन्ति कुशनामणिवन्निरूपं क्रौञ्चेम्बुरूपमथ वायुमयं च शाके त्वां ब्रह्मरूपमयि पुष्करनाम्नि लोकाः। सर्वैर्ध्रुवादिभिरुडुप्रकरैर्ग्रहैश्च पुच्छादिकेष्ववयवेष्वभिकल्प्यमानैः त्वं शिंशुमारवपुषा महतामुपास्यः सन्ध्यासु रुन्धि नरकं मम सिन्धुशायिन्। पातालमूलभुविशेषतनुं भवन्तं लोलैककुण्डलविराजि सहर्षशीर्षं नीलाम्बरं धृतहलं भुजगाङ्गनाभिः जुष्टं भजे हरगतान् गुरुगेहनाथ। सर्वत्र गोविन्दनाम संकीर्तनं गोविन्द गोविन्द।